प्रदेश के पर्यटन और संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल के कहना हे कि छत्तीसगढ़ में राजिम कॉरिडोर ला उज्जैन और काशी जैसे विकसित करे जाही। केंद्रीय पर्यटन मंत्री किशन रेड्डी से मुलाकात के दौरान बृजमोहन अग्रवाल ह इस संबंध में योजना प्रस्तुत करिन और बजट राशि उपलब्ध कराए के मांग घलो करिन। बृजमोहन अग्रवाल के कहना रिहिस कि प्रदेश में शक्तिपीठ परियोजना के अंतर्गत जतका भी दुर्गा माता, देवी माता के मंदिर हे, विशेष रूप से जहां शक्तिपीठ के रूप में स्थापना करे गे हे, ओला अलग से धार्मिक पर्यटन केंद्र के रूप में विकसित करे जाही। संगे संग प्रदेश के स्मारक, अवशेष, पुरास्थल और संग्रहालय के संरक्षण बर भी विशेष रूप से योजना शुरू करे जाही। एखर बर 63 ऐसे स्थान के पहचान करे जा चुके हे। पर्यटन मंत्री के कहना रहिस हे कि उज्जैन और काशी के जैसन राजिम कॉरिडोर के विकास करे से इहां धार्मिक पर्यटन ला निश्चित रूप से बढ़ावा मिलही। एखर बर 75 करोड़ रुपए के राशि के स्वीकृत करे के मांग करे गे हे। शक्तिपीठ में खास तौर से सूरजपुर के कुदरगढ़, चंद्रपुर के चंद्रहासिनी मंदिर, रतनपुर के महामाया, डोंगरगढ़ के बमलेश्वरी और दंतेवाड़ा के दंतेश्वरी मंदिर के नाम शामिल करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।